बलून ही बलून है यहाँ पे। लोथन मना, आज हमर बाबू छट्ठी है तो तैयारी करत हे। फूट गया। हाँ। वर्षा दीदी आत हे तो ओला लेगे बर आए हन हमन ह। देखो गोपी अउ बाबू भी आ गे हे, शर्मावत हावे ओहा। ये दे बस सही से तो बैग लेगे बर आए हन हमन ह। तो अभी वर्षा दीदी साथ बाबू के लिए कुछ ले बर आए हन, चांदी दुकान में आए हन, देख सकत हो सब कोती चांदी ही चांदी हावे। आज हमर रुद्राक्ष बाबू के छट्ठी हे, त परघात हे, त अभी हमन जावत हन। अभी हमन तैयार नहीं होए हन, तैयार होबो। तैयार नहीं होए? मैं नहीं होए। ये हो गए हे भाई, एला चिन्हत हहू, बलौदा बाजार के क्वीन हे भाई, बलौदा क्वीन, प्रयाग क्वीन। फोटो ना। त अभी एकरा मंदिर म बैठे हे, एकरा ले परघा के लेगही घर करा। त परघाए के बाद घर आगे हावे, अउ घर आए के बाद नाश्ता चलत हावे, देख सकत हो। अउ ए हरे काके चाय, आज के स्पेशल चाय, आज के दिन इही ला पिए बर आथे। त ये देखो काके चाय। अउ ए छट्ठी के चना, इही हरे मेन छट्ठी के प्रसाद कहे जाथे एला। तभी दीदी, जीजू अउ रुद्राक्ष बाबू बैठ गे हावे। अब एकरा सब कोई भेंट दिही, आशीर्वाद दिही, त ओकरे लिए बैठ गे हावे। त सबले पहिली मैं अउ माँ आए हवन, तो एकरा मैं अपन रुद्राक्ष बाबू ला छोटे-छोटे घुंघरू के पायल पहिनात हव, ये देख सकत हो आप मन। फिर ओकर बाद महू आशीर्वाद ले लूँ। तो संगवारी हो, आप मन कहे रहे हो ना, आपके पूरा फैमिली से मिलवा, तो आज मिलवा देथो। तो एकरा वो लाल साड़ी वाली भी दे तो ना, मोर चाची हरे, अउ ए नीला साड़ी वाली ना मोर नानी फैमिली से हरे, मोर दीदी लगथे, मोर मामा के बेटी हरे। ए जो आघू में है नीला साड़ी वाली, ओ ह। देखो, मोर माँ के बहिनी यानी कि मोर बड़ी मम्मी अउ ओकर बेटी यानी कि मोर दीदी हरे एमन ह। ओकर बाद चाचा चाची, एमन मोर चाचा चाची, आप मन तो जानत ही हो। अउ ए मोर मौसी हरे, एला पहली बार देखत हो आप मन ह। एमन इहाँ नहीं रहय, एमन ह गुजरात में रथे, दमन में, तो एमन बहुत कम आथे, तो आज आए रहिस हे, देखो। त सब कोई एक एक करके लाइन से आके अपन अपन भेंट ला देवत रहिस हे। तो अभी देखो, एकरा वर्षा दीदी आए हवे, अउ वर्षा दीदी साथ हमन गे रहेन ना चांदी दुकान, तो ओला आहे, ओला देवत हवे। ये देखो, फिर सब कोई अउ बारी बारी से आवत हवे। तो ओकर बाद एदे रानी दीदी ह आए हवे, ये देखो, वहू देवत हे भेंट। भेंट दे के बाद फोटो घलो खिंचाथे लइका ला पाके। तो ओकर बाद आगे हे खुशबू दीदी, एदे वहू भेंट दे डलिस। अब वहू ह लइका ला धर के फोटो खिंचाथे। हमर दरी तो कोनो नी रिहिस फोटो खिंचइया, त हम एक घांव जाके फोटो खिंचाए बर गे हन। त देखो, मैं अउ साक्षी आए हवन फोटो खिंचाए बर, अउ योगू दीदी भी आए हे, एदे रेशमा दीदी ह, वहू आए हवे। देखो, चाची चाचा मन भी आ गे हेवे भेंट दे बर। तो ए देखो, ओकर मन के भी फोटो खींचत हे करा। तो एमन मोर चाची चाचा ए। चाची चाचा के बाद दोनों बुआ आ गे हे, बड़े बुआ, छोटे बुआ। ए देखो, एमन मोर दोनों बुआ हरे। देखो, योगू दीदी भी आए हवे फोटो खिंचाए बर। मस्त दिखत हवे ना आज योगू दीदी ह। तो आशीर्वाद अउ भेंट देवई वाला कार्यक्रम के बाद अब सब कोई खाना खाए बर बैठ गे हे। ये देखो, सब कोई बैठे हवे, तो अभी खाना खाही सब कोई, ओकर बाद अउ कुछु कार्यक्रम होही। तो पहली तो अभी खाना खाही सब कोई ह। तो ये देखो, हमन अभी खाना खावत हन। ये मोर बहिनी हरे मानसी, मोर मामा के बेटी हरे ये ह। देखो, योगू दीदी अपन बेटी ला खिलावत हे। हमर गुड़िया रानी, हमर छवि आए हवे बहुत दिन बाद हमर घर। देखो, अपन योगू दीदी के बेटी ला देखाल के हरे ना, देखो। त अभी शाम हो गे हे अउ रामायण आ गे हे, तो अभी रामायण होही, ओकर बाद नामकरण संस्कार के असली कार्यक्रम होही। सब कोई नाचही गाही, ओला दिखाहूँ मैं आप मन, तो आप मन वीडियो ला स्किप मत करहू, पूरा देखहू। तो चलो देखथन। सब कोई नाचे के चालू हो गे हवे अभी ले। तो सब कोई ला एक एक करके बुलाही, नाना नानी, दीदी, दादी, सब कोई ला। तो सबले पहली ओकर फूफू मन ला बुलाइसे। तो देखो ओकर फूफू, दोनों फूफू मन ह पाके नाचत हे ओला। एमन हमर रुद्राक्ष बाबू के बुआ हरे दोनों कोई ह। तो नाना आए हे खिलाए बर, यानी कि मोर पापा आए हे अपन नाती ला खिलाए बर। नाचत हे दादा। जाथन भी ओकर दादा दादी। अब गुड्डू के मौसी किहिसे त हमन आए हवन, ए देख सकत हो। भैया, हाँ? गुड्डू के मौसी मन तो नाचत हे, ओकर चाचा कहाँ हे? भैया, अरे, बहू कुंवारा हे ना, बहू कुंवारी हे। हाँ। तो दोनों झन बोली ना, चाचा मौसी के। जाथन भैया, चाचा मौसी मन का कहाथे? का कहाथे? दुनिया के देवता, देवता, सब ला सिखा। बाबू के मम्मी आहे ममता लुटाए बर, बाबू के पापा आहे खुशियाँ बटाए बर। देख सकत हो। मम्मी पापा मन का कहाथे? का कहाथे भैया? ओ मुख पुजली बजा। गुड्डू के छट्ठी में सब कोई मगन होके नाचत हे। गुड्डू के छट्ठी में सब कोई मगन होके नाचत हे, लेकिन कोनो नहीं चिन्हावत हे। अउ तुहर मन के नाचे ले काय फायदा, काबर कि लइका तो उठावत हे। अभी हमर रुद्राक्ष बाबू के सबो बड़ी मम्मी मन नाचही। बड़ी मम्मी ह आवे अइसे किहिस हे त देखो, खुशबू दीदी, वर्षा दीदी, रेशमा दीदी अउ रानी दीदी आ गे हे। फिर ओमन रुद्राक्ष बाबू ला पाके झुलाही। त संगवारी हो, आज रहिस हमर रुद्राक्ष बाबू के छट्ठी। देखे तो आप मन, मना डलेन छट्ठी अउ रात बेरा पहाती होगे, 12 बजत हेबे। तो अब सोए ओए के बेरा होगे हे। त बस आज के लिए अतना ही, मिलथन एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। तब तक ले हमला बिदा दो कि तब तक के लिए बिदा दो। ये देखो, योगू सीजी व्लॉग, राजरानी सीजी व्लॉग।